जय झूलेलाल, जय झूलेलाल, जय झूलेलाल। Sindhi Heritage and Shri Dayal and Harjani presenting संस्कार। ही संस्कार एपिसोड नंबर 10 तव्हां जे साम्हूं पेश करे रहिया आहियूं। संस्कार पेश पिया कयूं तंहिंजे करे कि हर सिंधीअ खे, हर सिंधी हिंदूअ खे संस्कार मिलनि ऐं हुननि सां हू पंहिंजी लाइफ खे सजायो करे सघनि। अॼु असांजे विच में ख़ासि आशीर्वाद ॾियण लाइ आया आहिनि स्वामी चरणदास जी महाराज। स्वामी चरणदास जी जेके प्रेम प्रकाश मंदिर बड़ौदा जा महंत आहिनि ऐं हू लास्ट 22 सालनि खां वठी प्रेम प्रकाश मंडल माना सतनाम साखी सां जुड़ियल आहिनि ऐं देश विदेश में पंहिंजो साईं टेऊंराम जे जो जेको सिख्या आहे उनजी प्रचार कंदा रहंदा आहिनि। त मां रिक्वेस्ट कंदुसि कि स्वामी चरणदास जी खे स्क्रीन ते खणो। सतनाम साखी साईं, सतनाम साखी। जय सतनाम झूलेलाल साखी। जय झूलेलाल, जय झूलेलाल, जय साईं। झूलेलाल। ही प्रोग्राम असां चालू कयो आहे। पहिरीं असां नालो रखियो बाल संस्कार, त उन्हनि में ॿारनि खे संस्कार जे लाइ मंत्र सेखारियासीं। हाणे असां हिनखे लंबो था खणी वञूं संस्कार करे। त यस, मेनली छा आहे कि अॼु जेका बि तकलीफ़ आहे समाज में उहा संस्कारनि जी तंगी आहे। उनखे ॾिसी करे जी असां हीउ प्रोग्राम शुरू कयो आहे। त मां तव्हांखे रिक्वेस्ट कंदुसि कि अॼु तव्हां संस्कार जे बारे में, जीअं त साईं टेऊंराम जा 16 संस्कार जग प्रसिद्ध आहिनि, माना जेके हिंदू धर्म जा सनातन धर्म जा 16 संस्कार आहिनि उहे शॉर्ट में साईं टेऊंराम ॿुधाया आहिनि। त तव्हां अॼु हुन ते असांखे रोशनी विझंदा। ऐं मां सम्झां थो शायदि तव्हां 20 खां 22 सालनि खां प्रेम प्रकाश मंडल 29 सां साल, 29 साल खां, 29 वाह साईं, 29 साल खां। त तव्हां थोरो पंहिंजे बारे में शॉर्ट में ॿुधाईंदा ऐं जेके संस्कारनि जे बारे में असांखे जानकारी ॾींदा। हीअ मुंहिंजी तव्हांखे रिक्वेस्ट आहे। सतनाम बिल्कुल साखी। बिल्कुल। सतनाम साखी, सतनाम साखी। सचपच में असांजे हिंदू संस्कृति में संस्कारनि जी ॾाढी महत्वता लिखियल आहे। जेतिरा भी शास्त्र, जेतिरा भी ग्रंथ आहिनि, उन्हनि में संस्कारनि जे बारे में ॾाढो खोले करे लिखियो वियो आहे। जेतिरा भी संत थिया आहिनि उन्हनि संस्कारनि ते ॾाढो ज़ोर ॾिनो आहे। ऐं संस्कारनि खां सवाइ व्यक्ति संस्कारहीन आहे, हू कंहिं कम जो कोन्हे। माण्हू खे संस्कारहीन पोइ जीअं पशु आहे तीअं इंसान आहे, पोइ को हुनजी वैल्यू कोन्हे। इन लाइ जंहिंजे अंदरि संस्कार आहिनि, हिकु बि अगरि गुण आहे जंहिंजे अंदरि में ख़ासियत आहे, त उहो बि हुनखे अॻिते वधाए सघंदो आहे। असांजे सतगुरु टेऊंराम महाराजन श्री प्रेम प्रकाश ग्रंथ में ईअं त अनेक असांजे जीवन जे लाइ असांखे शिक्षाऊं ॾिनियूं आहिनि। जीअं शांति के दोहे आहे, जीअं ब्रह्मदर्शनी आहे, जीअं त 16 सिख्याऊं आहिनि। ही 16 सिख्याऊं असांजे श्री प्रेम प्रकाश मंडल में अहिड़ो कोई ॿार न हूंदो, अहिड़ो कोई ॿुढो न हूंदो, या अहिड़ो कोई माता न हूंदी या भेण न हूंदी जंहिंखे यादि न हूंदा। यादि असां सभिनी खे आहिनि ऐं असां रोज़ पढ़ंदा बि आहियूं पंहिंजी दरबार में। डेली सुबुह जो हर दरबार में पढ़ंदा आहिनि ऐं यादि बि आहिनि। ऐं 16 इहे सिख्याऊं अहिड़ियूं आहिनि, हिकु सिख्या अहिड़ी आहे जेको असां जीवन ते हली सघूं था, पर असांजी यादि आहे पर असांजे जीवन में व्यवहार में कोन्हे। ऐं थियण छा खपे, असांजे व्यवहार में हुअणु खपे। साईं असांजा शहंशाह साईं जिन अमरापुर खां हुननि जी यात्रा आरंभ थी हुई, बचपन खां ई सदगुरु सर्वानंद महाराजन जी शेवा में उन्हनि जो जीवन बीतियो आहे ऐं उन्हनि खूब सेवा कई आहे उन्हनि जीवन में। ऐं उन्हनि अहिड़ा संस्कार ॾिना आहिनि जेको खुदि पाण चवंदा हुआ कि व्यवहार शुद्ध था रखो।
व्यवहार शुद्धता हिकु अहिड़ो गहणो आहे। ॾिसो, परमार्थ हर कंहिंजो ठहियो पियो आहे, व्यवहार सभिनी जो बिगड़ियल आहे। ठाहिणो आहे व्यवहार, जंहिं पंहिंजो व्यवहार ठाहियो आहे न, ज़िंदगी में उहो हमेशा अॻिते वधंदो। असां मार छो खाईंदा आहियूं, असांखे तकलीफ़ूं छो ईंदियूं आहिनि, असांखे कष्ट छो ईंदा आहिनि, असांजे व्यवहार जे करे। भले असां केतिरो मथे महान बणिजी वेंदा आहियूं, केतिरी उच्च कोटि ते पहुची वेंदा आहियूं, पर असांजो व्यवहार ख़राब हुजे त पोइ माण्हू माण्हू न चइबो आहे। इन लाइ असांजे सतगुरु महाराजनि, सतगुरु टेऊंराम महाराजनि पंहिंजे जीवन में व्यवहार शुद्धता रखी आहे ऐं सभिनी खे व्यवहार शुद्ध रखण जे लाइ पंहिंजा वीचार ॾींदा आहिनि ऐं घणेई प्रेमी उन्हनि ते हलण जी कोशिश बि कनि था ऐं कंदा बि आहिनि। हाणे सिख्याउनि में 16 सिख्याऊं त अहिड़ी अहिड़ी हिकिड़ी सिख्या आहे, जीअं असांजा सतगुरु महाराज साईं सर्वानंद महाराज ॿी पातशाही जिते बि वेंदा हुआ, कहिड़े बि माना चाहे भारत देश में कहिड़े बि कुंड कुर्छ में वेंदा हुआ, के ट्रेन में हुजनि, बस में हुजनि, कहिड़ी कार में हुजनि, जिते भी प्रेमी मिलण अचनि, उन्हनि जो हिकिड़ी सिख्या ते ॾाढो ज़ोर हूंदो हो, समय का अति कदर करना, खोई न कुसंग में, जो बचे व्यवहार से सो सफल कर सत्संग में। ॻाल्हि त तव्हांखे लॻंदी कि नॉर्मल ॻाल्हि आहे, नॉर्मल न आहे। अगरि इनखे वीचार कयो वञे, कोई असांजे घर में महिमान ईंदो आहे, असां हुनखे टाइम ॾींदा आहियूं, भेण ईंदी आहे, भाउ ईंदी आहे, माउ ईंदी आहे, या ॿिया मिट माइट ईंदा आहिनि, उन्हनि खे टाइम ॾींदा आहियूं। टाइम ॾींदा आहियूं त 4-4 कलाक 6-6 कलाक कीअं निकिरी वेंदा आहिनि असांखे ख़बर न पवंदी आहे। पोइ हाणे असां टाइम ॾिस, अरे एॾो टाइम निकिरी वियो, बाबा समय जो कदर करियो, छो त जेको समय जो कदर कंदो आहे, इहो हिकिड़ो चक्र आहे जेको साईं असांजा सतगुरु महाराज चवंदा, जेको भगवान जी कदर कंदो आहे, समय जी कदर कंदो आहे, जेको समय जी कदर कंदो आहे संतनि जी कदर कंदो आहे, जेको संतनि जी कदर कंदो आहे सत्संग जी कदर कंदो आहे, जेको सत्संग जी कदर कंदो आहे, सत्संग जी कदर केरु कंदो आहे, जिन खे पंहिंजे मनुष्य जीवन जी ॼाण हूंदी आहे, बाबा मनुष्य जीवन छा आहे। त समय का अति कदर करना खोई न, इन समय खे बर्बाद न करियो, छो त हिकु ॾींहुं इहो टाइम असां खां पुछंदो आहे, भई मूं तोखे मौक़ो ॾिनो, भॻवान चवंदो भई मां तोखे मौक़ो ॾिनो, तो पंहिंजे टाइम में छा कयो, पर ओॾी महिल असां वटि जवाब न हूंदो आहे। त ॿी सिख्या में आहे, सर्व से तुम गुण उठाओ, दोष दृष्टि को हरे, देख अवगुण आपना, जो बहुत है मन में भरे। सभिनी खां गुण उठाए, जीअं माखी आहे न, माखी सभिनी गुलनि ते वेंदी आहे, कॾहिं उहो ई न चवंदी आहे मां मिर्च जे गुल ते न वियां, कॾहिं उहो ईअं न चवंदी मां कंडे वारे गुल ते न वियां, कॾहिं उहो ईअं न चवंदी आहे मां ज़हर वारे गुल ते न वियां, पर सभिनी गुलनि ते वेही करे सभिनी जो पराग माना उहो मिठाण गॾु कंदी आहे, पर असांखे छा ॾींदी आहे, असांखे छा ॾींदी आहे, माखी ॾींदी आहे, अमृत ॾींदी आहे। त माना असांखे बि, छो त कोई बि व्यक्ति संस्कारहीन कोन्हे। इन परमात्मा जी सृष्टि में गुण ऐं अवगुण वारी सृष्टि आहे, गुण अवगुण वारी सृष्टि आहे, कोई न कोई गुण आहे त कोई न कोई अवगुण बि आहे। जीअं इहा वनस्पति आहे, सॼी वनस्पति में सभु दवायूं बि आहिनि, पर उनखे सुञाणंदो केरु आहे, जेको वैद्य हुजे। जड़ियुनि बूटियुनि खे केरु सुञाणंदो, वैद्य सुञाणंदो आहे, त उनखे उहो दवाउनि में कमु आणींदो आहे। त इन लाइ कंहिंमें कहिड़ा गुण आहिनि, कंहिंमें कहिड़ा गुण आहिनि। हिकिड़ो प्रेमी ईंदो हुयो बड़ौदा दरबार ते, शुरू में, हाणे बि ईंदो आहे, असांजे छंछर साईं सां हुननि जी ॾाढी लॻंदी हुई, अॼु बि उहो ईंदो आहे, पर अॼु में ऐं उन टाइम में
उनजे जीवन में ॾाढो फ़र्क़ु। ॾिसो संतनि जे संग में इहो ई फ़र्क़ु आहे। जीवन ठहंदो आहे, व्यवहार ठहंदो आहे संतनि जे संग में। आम माण्हू सां आम माण्हू मिले त उन में ठहे न ठहे ख़बर कान्हे, पर कोई संतनि जे संग में रहे त उनजे जीवन में बदलाव ईंदो आहे, उनजे व्यवहार में बदलाव ईंदो आहे। हिकिड़ी मां तव्हांखे नंढी सी स्टोरी ॿुधाईंदसि, ॾाढी नंढी। हिकिड़ी माता हूंदी हुई ऐं हुननि जो हिकिड़ो छोकिरो हूंदो हो। साईं असांजा शहंशाह साईं सतगुरु स्वामी अशोक प्रकाश महाराज कृपा जे सागर उहो ॿुधाईंदा हुआ। ऐं इहा ॻाल्हि तव्हां सभिनी खे वणंदी, ॿुधंदव जेके ॿुधण वारा आहियो तव्हांखे सभिनी खे इहा ॻाल्हि ॾाढी दिलि सां लॻंदी बि ऐं वणंदी बि। हिकिड़ो छोकिरो ऐं उन्हनि जी माता ॿ ॼणा घर में हूंदा हुआ। चवंदा न घर में कोई वॾो न हूंदो आहे त ॿारनि जो आईंदो ख़राब थी वेंदो आहे, छो त माउ जे चवण ते हलंदा कोन आहिनि। ऐं पीउ न रहे त ॿार थोरा संस्कारहीन थी वेंदा आहिनि ऐं उन्हनि खे थोरो ग़लति संग मिली वेंदो आहे। त थोरो छोकिरो बिगड़ी वियो हुयो, बिगड़ी वियो त माउ जी चिंता रहंदी हुई छोकिरो ठही वञे ठही वञे ठही वञे। त मां त चाहींदी आहे भई संतनि जे संग में वञी करे किथां न किथां मुंहिंजो छोकिरो ठहे। पलव पाराईंदी, अरदास कराईंदी ऐं संतनि खे चवंदी साईं आसीस करियो, पंहिंजे मुंहिंजे ॿार ते आसीस करियो। हिकिड़े संत खे हुन माता ॻाल्हि कई। घणो करे माताऊं लिकाईंदियूं आहिनि की घर जी ॻाल्हि ॿाहिरि न वञे, पर ॿार खे ठाहिणो हुयो, हुनजे जीवन खे ठाहिणो हुयो त इन करे हुनखे ॿुधाइणो पियो। चवंदा न डॉक्टर संत ऐं माता पिता खां ॻाल्हि लिकाइजे न। ऐं छो त डॉक्टर सां लिकाईंदासीं असांजी बीमारी जे बारे में त असां क्योर न ठीकु न थींदासीं। जे माता पिता खां लिकाईंदासीं त असां तॾहिं बि ठीकु न थींदासीं। जे संतनि जे संग में रही करे बि असां पंहिंजे जीवन जो सुधार न कंदासीं तॾहिं बि न ठही सघंदासीं। त हीअ असांजा इहे पंहिंजा आहिनि, कॾहिं बि हिननि खे असां पराओ न सम्झूं। जिंदगी में वेझे में वेझो माउ हूंदी आहे त ॿार पंहिंजी माउ खे सभु ॻाल्हियूं ॿुधाए सघंदो आहे। त हुनजी माउ चाहींदी हुई त संतनि हिकु दफ़ो चयसि तूं पंहिंजे पुट खे वठी अचु त हिकु दफ़ो खाली असां हुनखे ॾिसूं। त पोइ उनखे चईसि बाबा तोसां ॻाल्हाईंदासीं कोन, तूं चिंता न कर, तोखे कोई पाठ वाठ या नेम वेम कोन ॾींदासीं, तूं खाली संतनि वटि अचु। हाणे माउ जी ज़िद हुई छोकिरे खे सुबुह शाम घड़ी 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 हिकिड़ी ॻाल्हि चवंदी हल पुट संतनि वटि हल, मुंहिंजो चवणु मञ, 2 मिंट हल, भले जेको तोखे चवनि सो न कजांइ पर हल। छोकिरे ॿुधी ॿुधी बि आख़िर चई ठीकु आहे मां हलण लाइ तयार आहियां। आयो संतनि वटि, संतनि खे चई ॾिसो कॾहिं कॾहिं ॻाल्हि भई जेको चवंदो न मां न मञींदोमांव इहा ॻाल्हि, मां तव्हांजी कोई ॻाल्हि न ॿुधंदोमांव, पर उहो किथे न किथे कंहिं न कंहिं कुंड में उनजो मन एक्सेप्ट कंदो आहे की मां तुंहिंजी ॻाल्हि मञींदुसि। मन उहो मञण लाइ तयार आहे, पर उनखे थोरो हुनजो व्यवहार खे ठाहिणो पवंदो। हाणे संतनि चयो पुट मां तोखे कोई पाठ वाठ नथो ॾियां, मां कोई तोखे मंत्र वंत्र नथो ॾियां, बसि मां तोखे हिकिड़ी ॻाल्हि चवां थो। भले उन छोकिरी चयो साईं मूं में सभु अवगुण अथव, सभु अवगुण अथव, मां तव्हांजी हिकिड़ी ॻाल्हि बि कोन मञींदुसांव, मां क्लियर चवां थो मां तव्हांजी कोई ॻाल्हि न मञींदुसांव। संतनि चयो भले न मञ पर हिकिड़ी ॻाल्हि खाली मुंहिंजी मञ। चई हुकुम कयो। चई ॿाहिरि बि तोखे न चवणो आहे, भई आवाज़ में भई ज़ुबान सां बि न चवणो आहे, पर मन में खाली तोखे हिकिड़ी ॻाल्हि सोचणी आहे। चई जी साईं हुकुम करियो। हाणे जॾहिं हुनजे मन जहिड़ी ॻाल्हि मिली वई, भई संत बि हुन जहिड़ा मिली विया, भई कोई पाठ न कोई मंत्र न कुझु ॻाल्हाइणो न कुझु चवणो न, त पोइ साम्हूं वारो कंदो ई मञींदो ई।
ऐं उनजो मन बि उनखे एक्सेप्ट कंदो उन ॻाल्हि खे। संतनि चयो भई तूं ॾिस जुआ खेॾण वञी त मन में ख़ाली एतिरो मन में एतिरो वीचार कजांइ कि मां संत आहियां, मां संत आहियां, हेतिरो अखर पंहिंजे मन खे चइजांइ मां संत आहियां। अगरि तुंहिंजी उहा ॻाल्हि तोखे वणे त तूं कजे, अगरि न वणे त तूं असांजी ॻाल्हि खे छॾे ॾिजांइ। चई ठीकु आहे, ओके। संतनि बि पंहिंजो हथ मथे ते रखियो ऐं संतनि बि प्रार्थना सुठे नमूने भॻवान जे अॻियां रखी कि ॿार तव्हांजी शरण में आयो आहे, कृपा करे थोरो हिन मथां कृपा करियोसि। हाणे वियो मां खे पंहिंजे घर छॾे करे, बसि बाबा हाणे मां तुंहिंजे चवण तां हलियमि, हाणे मां वञा? चई हा भले वञ, हाणे तूं वञ। त मां बि निश्चिंत थी वई, भई हा मां संतनि वटि वठी वयमि, आसीस मिली वियसि, कृपा थी वेंदसि। हाणे उनजो मन बि एक्सेप्ट, माना उनजे मन में बि लॻी वियो कि हा बाबा हाणे मुंहिंजो पुटु ठीकु थी वेंदो। आयो पंहिंजे दोस्तनि यारनि सां मिलियो, वेठो रांदि करण वेठा, जीअं पता हथ में खईं तॾहिं हुनजे मन मां आवाज़ निकिती, पुटु संतनि तोखे छा चयो हुयो कि मां संत आहियां? अरे छा थी वियो? मन अंदर ई अंदर उहा ॻाल्हि बार बार उनजे मन में उहा ॻाल्हि हले पई कि मां संत आहियां। त उहो चई संत कॾहिं जुआ खेॾंदा आहिनि छा? उहो पता फिटी करे छॾियईं, फिटी करे छॾियईं। माना हुनजे मन हुनखे एक्सेप्ट न कयो, पता फिटी कई। आयो कि मुंहिंजो बि अलाए कहिड़ो दिमाग़ ख़राब थियो हो, मां बि अजाई पंहिंजी माउ जी ॻाल्हि ॿुधी अजायो संतनि वटि हली वियसि, ॾिसो मुंहिंजो मन ई नथो लॻे। हाणे वरी ॿी जॻह ते पहुतो, जीअं हथ में गिलास खईं त जीअं होठनि सां लॻाइण लॻो त मन चयसि, मन तूं संत आहीं? मन मां संत आहियां। चई संत पीअंदा आहिनि छा? संत पीअंदा आहिनि छा? उनजे मन में बार बार इन ॻाल्हि जी ग्लानी पई थिए। ॾिसो असांजो मन मञींदो आहे, असां ईमानदार हुजूं त असांजो मन एक्सेप्ट कंदो हर ॻाल्हि, संस्कारनि खे बि एक्सेप्ट कंदो आहे, पर असांखे उहो व्यवहार, उहो समय सां उहो डोज़ मिलणु खपे। समय सां डोज़ मिली वञे त कमु थी वेंदो आहे। जीअं लाइट हिकिड़ी थधी वायर हिकिड़ी गरम वायर, थधी थधी सां जोड़ींदासीं लाइट कोन ॿरंदी, गरम गरम सां जोड़ींदासीं लाइट कोन ॿरंदी, पर थधी गरम सां जोड़ींदासीं त लाइट ॿरंदी। त मन में ॻाल्हि अची वई, मन चयो भई तूं हाणे त संतनि वटि वई, संतनि तोखे चयो बाबा मन में चइजांइ मां संत आहियां, त इहे संतनि जो कमु थोड़े ई आहे। उहो गिलास बि फिटी कयईं, विश्वास कंदा सॼो ॾींहुं रुलियो, सॼो ॾींहुं घुमियो, सॼो ॾींहुं भिटकियो, पर जेको उनजे अंदर में गंदगी हुई सो सभु धीरे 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 सभु ॿाहिरि निकिरी वई ऐं अची पंहिंजी माउ सां विड़ियो। ई अलाए तूं कहिड़े संत वटि मूंखे वठी हली आहीं, अलाए छा कहिड़ो जादू करे छॾियऊं, बसि मां जिते वञा थो उन्हनि जी आवाज़ मुंहिंजे कननि में गूंजे थी, मुंहिंजे कननि में गूंजे थी कि मां संत आहियां। उन ॾींहं खां उनजे जीवन जी शुरूआत थी वई। बाबा इहा संतनि जी आसीस आहे, इहे संतनि जा संस्कार आहिनि जेके ॾिसण सां ई जीवन में बदलाव आणींदा आहिनि। त इन लाइ मुंहिंजी हथ जोड़े सभिनी खे प्रार्थना आहे, पहिरियों माता पिता खे, ॿारनि खे मोबाइल ॾियो न ॾियो, पैसो ॾियो न ॾियो, पर संस्कार ज़रूर ॾियो जंहिंसां उनजो भविष्य ठहे। उनजो भविष्य न ठहंदो, माउ पीउ जो भविष्य ठहंदो। छो त अॻिते हली पुछंदा कंहिंजो पुटु आहे, कहिड़े खानदान जो आहे, त खानदान जो नालो रोशन करण करे माउ पीउ जो नालो रोशन थींदो आहे, पोइ उन ॿार जो नालो रोशन थींदो आहे। त इन लाइ संस्कार जी असांजे जीवन में अति आवश्यकता आहे। ऐं असांजे दादा नारायण दास खे ऐं ॿिनि बानीकारनि खे बि इहो जेको कार्यक्रम उन्हनि चालू रखियो आहे, मां त सतगुरु महाराजनि खे, पंहिंजे साईं टेऊंराम बाबा खे,
स्वामी लीलाशाह बाबा खे मां प्रार्थना कंदो आहियां कि ॿारनि जे लाइ संस्कार ॾाढा सुठा आहिनि ऐं इहे चालू ई रखो। इहे कॾहिं न कॾहिं इहे असांजो कदम अजायो न वेंदो। इहे असांजा कदम अजाया न वेंदा। कॾहिं न कॾहिं उन्हनि खे फील थींदो, कॾहिं न कॾहिं शर्म ईंदी कि असां पंहिंजे जीवन में छा कयो आहे। त जंहिंखे जॾहिं फील थींदो उहो पंहिंजो पाण ई हलण शुरू थी वेंदा, पोइ उहे रुकंदा कोन, रुकंदा वाह कोन। वाह साईं वाह। तव्हां शॉर्ट में संस्कार जी असांखे महत्वाकांक्ष ॿुधाई कि छा हुननि जो असांजे जीवन में ज़रूरी आहिनि संस्कार। तव्हांजो मां जाम शुक्रगुज़ार आहियां कि तव्हां नंढे में ई हेॾी वॾी ॻाल्हि असांखे ॿुधाई ऐं असां ते अॻिते बि आशीष ॾींदा रहंदा, अहिड़ी मां तव्हांखे प्रार्थना ज़रूर कयां थो। बराबरि। ज़रूर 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 हा, ज़रूर। थोरो वक़्त जी तंगीअ जे करे मां तव्हां खां माफ़ी घुरंदुसि। न न, कॾहिं बराबरि बि ऐं चवंदा बिल्कुलु हा ज़रूर। बिल्कुलु बिल्कुलु ज़रूरु साईं। मेरे सतनाम साखी, जयराम जी की। जयराम जी की, सतनाम साखी। महिरबानी साईं तव्हांजी। जी तव्हां पंहिंजो क़ीमती टाइम कढी करे असांजे विच में आया ऐं असांखे हेॾे नंढे में हेॾी वॾी ॻाल्हि ॿुधाए चुरियव। हिकिड़ो ई ख़ाली हिकु अखर कि मां संत आहियां, हुन संकल्प सां ई हुनजो जीवन बदिली वियो। ईअं सभिनीनि जो जीवन बदिली वञे। अगरि असांजे विच में श्री दयाल हरजाणी साहिबु अगरि हाज़िर हुजनि त मां हुननि खे बि स्क्रीन ते खणंदुसि, हुननि खे बि आशीष ॾिजो। श्री पक दयाल साहिबु, हा, उहो हुननि जे सहयोग सां ई प्रोग्राम असां हलाए रहिया आहियूं। त बिल्कुलु बिल्कुलु पहिरीं असांजो वीचार हो कि 5 या 10 एपिसोड कंदासीं, पर साईं चवनि था न, हिनखे हर हफ़्ते हलाइणो आहे ऐं हर हफ़्ते कुझु नवनि खे सॾु करे माण्हुनि खे संस्कार असां ॾियूं। अहिड़ी असांखे आशीर्वाद ॾिजो कि असां हीउ प्रोग्राम अॻियां बि हलाए सघूं। सतनाम। मुंहिंजो देश विदेश में वञणु थींदो आहे त ॿारनि सां विशेष मुंहिंजो लगाव आहे। ॿारनि सां, हुननि जे माउ पीउ सां न। त मां उन्हनि जे माउ पीउ खे चवंदो आहियां, तव्हांजे ॿारनि खे दोस्तनि जी ज़रूरत पवंदी आहे। मां हिकिड़ी नंढी सी ॻाल्हि अर्ज़ु कंदुसि, ख़ाली तव्हां ध्यान सां ॿुधिजो। ॿारनि खे 10 में जेॾी महिल ॿार ईंदो आहिनि त हुनखे दोस्तनि यारनि जी ज़रूरत पवंदी आहे। त मां माउ पीउ खे चवंदो आहियां कि तव्हां उन्हनि जा दोस्त बणिजी वञो। ॿियो हुनखे दोस्त, मुंहिंजी माउ अॼु बि मुंहिंजी माउ मुंहिंजी दोस्त आहे। अॼु बि मूंखे कॾहिं बि कोई ॻाल्हि लाइ घबराहट थींदी आहे त मां पंहिंजी माउ खे फोन कंदो आहियां, अम्मा मूंखे इहा ॻाल्हि आहे, पोइ मां कीअं कयां त उहो मूंखे रस्तो ॾींदी आहे। त मुंहिंजी दोस्त मुंहिंजी माउ आहे। त मां अॼु बि मञींदो आहियां। त मां अहिड़ी जाम ॻाल्हियूं आहिनि जिन ॿारनि खे चयो आहे ऐं जिन माउ पीउ खे चयो आहे, उन्हनि मञियो बि आहे ऐं उन्हनि एक्सेप्ट कयो आहे ऐं उन्हनि ॾिठो आहे कि सचपच में ॿारनि में उहो बदिलाव आयो आहे ऐं उहे ॿार कॾहिं बि ॿाहिरि कोन निहारींदा आहिनि। घर में ई पंहिंजे माउ पीउ सां उहे जुड़िया रहंदा आहिनि ऐं कॾहिं माउ पीउ खां परे उहे थींदा ई न आहिनि। सचपच में अहिड़ी जाम अंदर में ॻाल्हियूं आहिनि जेके मां तव्हांखे ज़रूरु साईं, ॿिए दफ़े ज़रूरु असांखे आशीष ॾिजो। श्री Thank you, Swami. दयाल हरजाणी साहिबु। Thank you. Pranam from here, Hong Kong. God bless you. Thank you very much for coming to us. And बिल्कुलु बिल्कुलु तव्हांखे रुहानी गुलदस्तो पेश थो करियां पंहिंजे बिल्कुलु दिलि सां। चवंदा आहिनि, घर में रहे ना आटा, घर में रहे ना आटा, चले पकाने रोटी, चले पकाने रोटी, भक्ति के बिना ध्यान करे समय हुआ जो खोटी। हाणे वाह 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 भक्ति आहे ऐं भक्ति जो तई स्वीकार कयो ई पोइ। थैंक यू सो बिल्कुलु मच। बिल्कुलु बाबे जी कृपा, बाबे जी कृपा, कृपा कृपा थैंक यू सर। कृपा। थैंक यू दादा, महिरबानी साईं। चरणदासी महाराज जी असांजे विच में जी टाइम कढी करे आया, तव्हांजो लख लख धन्यवाद ऐं अॻियां बि असांखे आशीष ॾींदा रहंदा। तव्हांजो सिंधी हेरिटेज ऐं श्री दयाल हरजाणी तरफ़ां महिरबानी। सतनाम जय राम सतनाम जी साहिब, की। जय राम। जय हाणे असांजे विच में पुणे मां असांजा श्री रमेश शर्मा जी जॉइन थी रहिया आहिनि। उहे अॼु असांखे ऋषि जे बारे में ॿुधाईंदा। श्री रमेश शर्मा जी। रमेश जी,
अची विया हुजनि त स्क्रीन ते खणंदा प्रदीप जी। मां सम्झां थो उन्हनि खे प्रदीप जी रमेश जी अगरि अची विया हुजनि त उन्हनि खे स्क्रीन ते खणो। अच्छा, उन्हनि जो हींअर कनेक्शन थोरो डिस्कनेक्ट थी वियो आहे त मां रिक्वेस्ट कंदुसि अॼु जी असांजी गेस्ट वर्षा पंजाबी, उहा नेचुरल हीलिंग बेनिफिट्स ऑफ हिप्नोथेरेपी जे बारे में असांखे जानकारी ॾींदी। उहा हिप्नोथेरेपी जी सुठी विद्वान आहे ऐं हांगकांग में प्रैक्टिस बि कंदी आहे। त मां रिक्वेस्ट कंदुसि श्रीमती वर्षा पंजाबी जी के कि हू असांखे हिप्नोथेरेपी जे बारे में ॿुधाए। जय झूलेलाल, वेलकम। जय झूलेलाल। जय झूलेलाल। हाँ जी। त हाँ जी, यस, हाँ, तव्हांजो स्वागत आहे। तव्हां थोरो असांखे डिटेल में ॿुधाईंदा बेनिफिट्स ऑफ हिप्नोथेरेपी। Sure. हाँ जी। Okay, good evening, friends. I'm really happy to be here talking to all of you on this platform of Sindhi heritage. I'm sorry I will not be able to talk in Sindhi on this subject because I have been trained in English. So I'm really humbled by the honor to be in forum with all of these today's esteemed guests. Thank you, Mr. Harjani, and thank you, Mr. Bablani, for giving me this opportunity of sharing my knowledge of hypnotherapy with all of you. I will share as much facts as I can in these 10 minutes. And in the next episode, I will conclude the talk because it's a very vast subject and I cannot complete it in just about 10 minutes. So I'll just go straight to the subject. I often face embarrassment when I introduce myself as a hypnotherapist. The first reaction that I get from people is, don't look into my eyes. And most Indians have fear of hypnotherapy because it has a very negative connotation. People think hypnotherapy is like hypnosis that they see on TV shows for entertainment purposes, where the stage hypnotist makes subjects cluck like a chicken, bark like a dog on stage. Or they think that it's like hypnotizing someone to cheat someone or control them to be under their power. But hypnotherapy is nothing of that sort. It's a complementary and an alternative technique of natural healing. Hypnotherapy is the most organic and natural way of healing the body, mind, and spirit. If I ask you, have you ever been hypnotized? And definitely everybody will say no. Yeah. Yes, but you'll be shocked to know that you are hypnotized every single day of your life. Every single day. Hypnosis is a very natural, normal, altered state of relaxation, which we experience every single day. You know, that sleepy, drowsy, groggy state that we are in half an hour before sleeping and half an hour after waking up. That's exactly how a hypnotic trance is. The advertisements that we see on television, they show the same ad again and again, in 5 minutes, at least 4 to 5 times. It's based on principle of hypnosis. And we see this ads, 15, 20 ads on billboards on the roadside or on buses. Is also based on principles of hypnosis. When you are engrossed in reading a very interesting book, you're in hypnosis. When you are completely lost in watching a movie, that you are completely oblivious of the activities and the sounds around you,
You are under hypnosis. When you're driving from home to work and work to home, when you're talking to other people in the car, or you're listening to the music, or you're looking at the other cars on the roadside, you're looking at people on the roadside, you're under hypnosis. You don't know when you reach home. You don't even realize. You don't pay attention to the road. So, and even when we are sitting in an exam, we don't hear anything that's going on the road outside, because you're so focused on finishing your exam and finishing your paper on time. We are under hypnosis. So there is hypnosis in every area of our life. So we can't say we have never been hypnotized. We are hypnotized every single day. Well, I would go straight to what is hypnosis. In 1849, a surgeon called Dr. James Braid, often described as father of hypnosis, came up with the name hypnosis, which comes from the Latin word hypno, which means sleep. And what is hypnosis? The legendary Dr. Milton Erickson best described hypnosis as a narrowing down of one's field of vision to a fine point, to the exclusion of all other distractions. All we can say is hypnosis is it works. How it works, no one knows. It's still a mystery, but it works. So please remember this, my friends. No hypnotherapist can hypnotize you against your will. We always take permission before hypnotizing anyone. You have to give permission, only then you can be hypnotized. And in a hypnotic trance, your senses are greatly heightened and the subconscious mind becomes disassociated with the conscious mind. You are fully aware of your surroundings. You can hear and respond to the therapist. It's like daydreaming. Your eyes are closed, and it's a state of total mental and physical relaxation to the exclusion of any distracting external stimuli. In hypnosis, the conscious mind goes to sleep and unconscious or subconscious mind is awakened. So the conscious mind is only 10 to 12%. With conscious mind, we think, we logic, we analyze, we reason, we decide, we have the willpower. The conscious mind is a reasoning mind. It is a decision-making mind. So for example, we choose what we want to wear today, which movie we want to watch, we decide what game we want to play, we decide whom we want to marry. Or when you drive to a new place, you pay attention to all the directions and analyze which would be the shortest route to the destination, or you follow the directions on GPS. We are doing it from our conscious mind. All these decisions are taken by our conscious mind. But on the other hand, subconscious mind controls all bodily functions such as digestion, breathing, pumping blood from the heart, healing your wounds when there is a cut or a burn. Your conscious mind never rests, even while you're sleeping. Your subconscious mind works continuously, constantly it's working. It never sleeps. In short, it's a very powerful gift given to us by God. You can perform scientifically impossible tasks with your subconscious mind if you learn how to use it to your advantage. Subconscious mind acquires behavioral programs by observing other people like mother, father, family, peers, community. So here are some interesting facts about the subconscious mind. It records everything. It's always alert and awake. It controls 95% of our life. It is built on habituation. It speaks to you in dreams. It has no verbal language. It takes everything literally.
It can do trillions of things at a time. It's not logical, it's the feeling mind. It is 1 million times more powerful than the conscious mind. Our feelings, motives, and decisions are powerfully influenced by our past experiences and stored in the subconscious mind. The subconscious mind is like a huge memory bank. Its capacity is virtually unlimited, and it permanently stores everything that ever happens to us across time and space. The Your function of our subconscious mind is to store and retrieve data. your PPT is ready, so can we show the PPT? Well, now it's too late. Now it's Okay. too late. All right. Okay. Yeah. Yeah, it is downloaded late. Yeah, it's all right. That's okay. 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 So the Thank you. function of our subconscious mind is to store and retrieve data. Its job is to ensure that we respond exactly the way we are conditioned and programmed. Whether we are awake or asleep, our subconscious mind is constantly recording and storing all information. So 95% of our life is created by our subconscious mind, and only 5% of our life is created by the conscious mind. So obviously, subconscious mind is very, very powerful, more powerful than the conscious mind. And we can access subconscious mind only under hypnotic trance to release the emotional charge of the traumatic issues and heal ourselves. So in hypnotherapy, we access that database of the subconscious mind and get to the root cause of the issues. Well, my time, I think, is running short, and I was given only 10 minutes to speak. So I think I will continue this topic in the next episode of Sindhi Heritage and tell you how hypnotherapy works and what are the natural healing benefits of hypnotherapy. Thank you. Thank you. Thank you Radhe. very much, Jai Varsha ji. Jhulelal. Jai Jai Jhulelal. Jhulelal. You've given us short information, and I was also not knowing we are watching TV ads and we are watching billboards. All Yes. are related to hypnotherapy. It's You all have given us, yeah, you have given us good knowledge, and hope in next time we can give you guide us more about this Sure. hypnotherapy. Thank you. Thank you very much. Oh, धन्यवाद महिरबानी धन्यवाद. Thank you. असांजे विच में हिकु सिंध मां न्याणी अचणी हुई बेबी गोपिका रानी बचाणी. हूअ टेक्निकल प्रॉब्लम सां जॉइन कान थी सघी आहे छोकी हू सिंध जे हिकु ॻोठ में वई आहे जिते इंटरनेट कनेक्शन अॼु बि आहे कान. पर हुन न्याणीअ असांखे हिकिड़ो नंढो वीडियो ॾियारे मोकिलियो आहे. मां प्रदीप खे चवंदुसि की असां प्रोग्राम अॻिते वधायूं. हुन खां अॻु हू हिकिड़ो भॼन हुन न्याणीअ जो हलाई. हीअ न्याणी आहे गोपिका रानी बचाणी, सिंध मां 8 साल जी न्याणी आहे. हुन जो ही भॼन ॿुधो.
Gopala, hey Gopala, where are you? Here I am with Radharani. वाह, हे गोविंदा, हे गोपाला, वेयर आर यू। हिन नंढड़ी सिंध जी न्याणी हीअ अॼु बि सिंध जे हिकु ॻोठ में रहंदी आहे ऐं हुतां हिन ही असांखे वीडियो ही बाल संस्कार जो प्रोग्राम ॾिसण खां पोइ ॼाणे मोकिलियो। हुनखे एक्चुअली लाइव अचिणो हो पर टेक्निकल प्रॉब्लम जे करे हूअ लाइव न अची सघी आहे, त हुन लाइ मां सभिनी खां माफ़ी घुरंदुसि। ऐं हीअ न्याणी सिंधी में बि भॼन जाम सुठा ॻाईंदी आहे, त ॿिए दफ़े असां कोशिशि कंदासीं कि अगरि हूअ शहर जे अंदरि हुजे त असां हुनखे ऑनलाइन सॾु कंदासीं। असांजे विच में असांजा श्री रमेश शर्मा जी जुड़ी रहिया आहिनि। मां हुननि खे रिक्वेस्ट कंदुसि, साईं तव्हांजो वेलकम आहे, तव्हां पुणे मां आहियो ऐं तव्हां अॼु असांखे ऋषिनि जे बारे में ॿुधाईंदा। तव्हां असांखे शॉर्ट में ऋषि जे बारे में ॿुधायो। जय हरिओम। झूलेलाल, वेलकम। हरिओम। हरिओम। मां रमेश शर्मा ब्राह्मण फैमिली मां आयो आहियां, पुणे में रहंदो आहियां ऐं पोयनि 20 सालनि खां वठी असांजे जेके यजमान जेके अब्रॉड में रहंदा आहिनि उहे ॾियारी जे करे या कंहिं बि ख़ुशी जे मौक़े ते जीअं शादियूं थियूं या अहिड़ो कुझु मौक़ो थिए थो मूंखे घुराईंदा रहंदा आहिनि। अॼु मां तव्हांखे महर्षि वशिष्ठ जे बारे में कुझु ॿुधाइणु चाहियां थो। महर्षि वशिष्ठ ब्रह्मा जे जेके 10 पुट हुआ, मरीच, अत्रि, अंगीरा, अगस्त्य, पुलह, भृगु ऐं नारद, उन्हनि में जेको सो हिकिड़ो ॿार हुई वशिष्ठ। वशिष्ठ ऋषि पंहिंजे तप योग बल सां सूर्यवंशी राजाउनि जो गुरु थियो हो। सूर्यवंशी राजा इक्ष्वाकु हिकिड़े दफ़े महर्षि वशिष्ठ खां खूह जे कंठे ते वेही करे यज्ञ करायो हो। जंहिं यज्ञ बनस्पत उन योग बल सां उन खूह मां एतिरो न जल निकितो जेको अॻिते हली करे सरयू नदी जे नाले सां मशहूरु थियो। इहो ई जेको सो महर्षि वशिष्ठ पंहिंजे जेको सो आश्रम में पंहिंजी ज़ाल जंहिंजो नालो अनुरादिति उन सां गॾु रही रहियो हो। वशिष्ठ ऋषि खे 2 संतान हुयूं, शक्ति ऐं ऊर्जा। वशिष्ठ ऋषि जो पोटो उहो जेको थियो ऋषि पराशर। वशिष्ठ ऋषि जो पर पोटो उहो थियो श्री वेद व्यास, जंहिंजे बारे में तव्हां सभिनी खे ख़बर हूंदी। वेद व्यास जे श्रीमद भागवत जो पुराण लिखियो हो। न सिर्फ़ जेको सो श्रीमद भागवत, उन सां गॾु गॾु 18 पुराण ॿिया बि लिखिया हुआ। त अहिड़ो ज्ञानी हो वशिष्ठ ऋषि जंहिंजा संतान हिन संसार में नाला कयो। सूर्यवंशी राजा हिकिड़ो ॿियो थियो जंहिंजो नालो हो कौशिक ऋषि, कौशिक राजा। उहो कौशिक राजा हिकिड़े दफ़े वन में शिकार करणु सांघे वियो त उहो अची करे वशिष्ठ ऋषि जे आश्रम में पहुतो। महर्षि ऋषि वशिष्ठ जॾहिं राजा खे पंहिंजे आश्रम में ॾिठो त आदर सत्कार सां हुनखे भोजन करायईं, जिते वशिष्ठ ऋषि जी गांइ कामधेनु ऐं नंदिनी उते हुई। इन गांइ खे ॾिसी करे राजा सोचियो छा न सुठो थिए त इहा गांइ जेको सो मुंहिंजे राजमहल में हुजे। पर जेको सो वशिष्ठ ऋषि जे मना करण ते राजा क्रोध में अची वियो ऐं हुन लड़ाई जे लाइ ललकारियो वशिष्ठ ऋषि खे। पर वशिष्ठ ऋषि पंहिंजे योग बल सां राजा खे जेको सो युद्ध में हारायो। इहो अपमान जेको सो राजा कौशिक सही न सघियो, सो छा कई, पंहिंजो राजपाट पंहिंजे पुट खे ॾेई करे पाण वन में शंकर भॻवान जी तपस्या करण लॻो। जंहिं तपस्या बनस्पत इन राजा कौशिक खे असीं जेको सो ऋषि विश्वामित्र जे नाले सां यादि कंदा आहियूं।
इन ऋषि विश्वामित्र जे मन में इहे ई जलन जी भावना हुई त इन वशिष्ठ ऋषि जे करे जेको सो मुंहिंजो अपमान थियो आहे त मां इन अपमान जो बदिलो वठां। सो हिकिड़े ॾींहुं इहे राजा कौशिक जेको हाणे विश्वामित्र थियो हो, उहो वशिष्ठ ऋषि जे आश्रम में आयो। पर जीअं उते पहुतो त उते छा ॿुधे त संदसि सहारा थी रही आहे। महर्षि वशिष्ठ पंहिंजी ज़ाल अनुरदती खे विश्वामित्र जे लाइ सहारा जा घणे गुण ॻाए रहियो आहे। इहो ॿुधी करे विश्वामित्र ऋषि जेको सो ॾाढो शर्मिंदो थियो ऐं हुन जेको सो वशिष्ठ ऋषि खे पंहिंजो गुरु कयो। वशिष्ठ ऋषि एतिरो न दयावान हो जो विश्वामित्र हुन सां एतिरो बुरो वर्ताव कयो, पर तंहिं हूंदे बि हुनखे हुन माफ़ करे छॾियो। विश्वामित्र वशिष्ठ ऋषि खां मोकिलाए करे पंहिंजे आश्रम में आयो। नदी जे हिकिड़े किनारे हिकिड़े पासे जेको सो वशिष्ठ ऋषि जो आश्रम हो त ॿिए पासे जेको सो विश्वामित्र जो आश्रम हो। वशिष्ठ ऋषि पंहिंजी ज़ाल अनुरदती खे चयो त छा न सुठो थिए त विश्वामित्र खे तूं रोज़ भोजन जेको पहुचाईंदी कर। इहा आहे दया जी भावना। सो रोज़ जेको सो वशिष्ठ ऋषि जी ज़ाल नदी पार करे विश्वामित्र खे भोजन पहुचाईंदी हुई। हिकिड़े ॾींहुं अनुरदती जीअं खाधो खणी करे वञी रही हुई, बरसाति ज़बरदस्त पइजी रही हुई, नदी में उफान लॻो पियो। इहो ॾिसी करे जेको सो हाणे पार कीअं वञे, भोजन पे तो पहुचाइणो विश्वामित्र खे। सो अनुरदती वरी पंहिंजे पति देव वटि आई। पति देव खे चई, बाबा जेको सो नदी में त ज़बरदस्त जेको पाणी जो उफान लॻो पियो आहे, मां नदी पार कीअं कयां। तंहिं ते वशिष्ठ ऋषि चयसि त तूं नदी खे प्रार्थना कर त ही जेको भोजन आहे सो निराहार जीव खे मां वञी ॾेई रही आहियां। निराहार यानी जंहिं करे भोजन न कयो हुजे उनखे वञी ॾेई रही आहियां, त मूंखे महिरबानी करे रस्तो ॾे। अनुरदती जॾहिं आई नदी जे कंठे ते, नदी सां हुन इहा प्रार्थना कई त हे नदी मूंखे रस्तो ॾे त मां ही खाधो उन जीव खे पहुचायां जेको निराहार आहे। प्रार्थना जे असर सबबि छा थियो, नदी हुनखे रस्तो ॾिनो। अनुरदती खाधो खणी वई विश्वामित्र ऋषि वटि। विश्वामित्र खे खाधो ॾिनई। खाधो खाइण खां पोइ जॾहिं वापसि विश्वामित्र खां मोकिलाए करे अनुरदती अची रही हुई त साॻियो नदी में उफान लॻो पियो आहे, पाणी जी धार वधी रही आहे। इहो ॾिसी करे अनुरदती वरी मुंझी पई। सो वापसि आई विश्वामित्र वटि कि हाणे हे मुनिवर तई को जेको सो उपाउ ॿुधायो, मां कीअं हुन पार वञा। तंहिं ते जेको सो विश्वामित्र चयसि त तूं वञी करे प्रार्थना कर त हे नदी मूंखे पंहिंजे पति जेको ब्रह्मचारी आहे उन सां गॾिजणो आहे। अनुरदती अची करे इहा प्रार्थना कई। नदी वरी हुनखे रस्तो ॾिनो। पंहिंजे आश्रम में पहुची करे अनुरदती हैरान थी वई कि ही छा थी रहियो आहे। हिते मुंहिंजे पति मूंखे जेको प्रार्थना करण लाइ चयो त जेको निराहार आहे उनखे भोजन ॾे, पर विश्वामित्र त रोज़ भोजन कंदो आहे, पर उहो निराहार कीअं थियो। त इहो जेको सो सुवाल जेको सो अनुरदती पंहिंजे पति देव खां पुछियो कि हे पति देव, तव्हां चयो त जेको जी निराहार आहे उनखे मूंखे भोजन कराइणो आहे ऐं नदी मूंखे रस्तो ॾे, मूंखे नदी रस्तो ॾिनो, पर विश्वामित्र त रोज़ जेको सो भोजन कंदो आहे। तंहिं ते जेको सो छा थो चवे वशिष्ठ ऋषि त जीअं कमल जो गुल पाणीअ में हूंदे बि पाणी खां परे रहे थो, साॻे नमूने सां जेको जी हिन संसार जे रक्षा करण लाइ, जीअरो रहण लाइ ओतिरो ई भोजन करे थो जेतिरी हुनखे ज़रूरत हुजे त उहो निराहार थिए थो। ऐं ॿिए पासे हाणे वरी पुछेसि भला तव्हीं ब्रह्मचारी कीअं थिया। तंहिं ते जेको सो वशिष्ठ ऋषि छा थो चवे पंहिंजी ज़ाल खे त हे मां तव्हांखे हिन जो जवाबु इहो थो ॿुधायां त जेको गृहस्थ संसार में रही करे जी लोक कल्याण जे लाइ पंहिंजी संतान पैदा करे थो ऐं उनखे सही राह ॾेखारे थो, उहो जीव ब्रह्मचारी लेखियो वञे थो।
हिन कथा जो मतिलबु इहो आहे त असीं जीव जेके हिन संसार में आया आहियूं त संसार में ॿिनि प्रकारनि जा जीव रहंदा आहिनि। हिकिड़ो चवंदा आहिनि जीता है खाने के लिए और दूसरा खाता है जीने के लिए। त हाणे हिन मां असांखे कहिड़ो सही रस्तो आहे उहो वशिष्ठ ऋषि असांखे ॿुधायो आहे। वशिष्ठ ऋषि खे जो शिष्य थी करे विश्वामित्र एतिरो न महान थियो जो अयोध्या जे राजा रामचंद्र जो गुरु थियो। वशिष्ठ ऋषि इहो ई जेको सो गुरु आहे जंहिंखे जेको सो राजा दशरथ आज्ञा वठी करे यज्ञ करायो, जंहिं सबबु उनखे जेको सो राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जहिड़ा संतान पैदा थियो। त असांखे जेको सो वशिष्ठ ऋषि जे आज्ञा खां इहो ई सिखणु खपिजे त जेको सो साईं थोरो वक़्त जी तंगी आहे। हा जी हा, त इहो जेको सो असांखे इहो सिखणु खपे त हिन संसार में असीं जीव हिन आया छो आया आहियूं। जाम जाम धन्यवाद श्री रमेश शर्मा जी। उन्हनि जो टेक्निकल इशू जे करे वीडियो अटकी पियो आहे त मां रिक्वेस्ट हाणे कंदुसि। ठीकु थी आहे। हा हा न अटकी पियो अचे साईं, अटके पियो असां वटि टेक्निकली। अच्छा हा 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 कुझु तव्हांजा नेटवर्क जो इशू आहे त तव्हां टाइम कढी करे आया, तव्हांजो धन्यवाद। प्रदीप जी हनीश जी खे खणो। हनीश जी, हनीश यंग असांजो पुरोहित हांगकांग खां। मां हुनखे रिक्वेस्ट कंदुसि कि हू असांखे शॉर्ट में ॿुधाईंदा अॼु कि भई असां भॻवान खे भोग छा लाइ लॻाईंदा आहियूं। असां जेको बि Hariom, खाईंदा आहियूं everybody. गॾु। हरिओम हरिओम। Sorry, वेलकम sorry. हनीश। या प्लीज टेल। Can everybody hear me? Am I audible? यस यस Yes? या Okay. Om Shri Ganeshaya Namaha. Om Shri Saraswatyai Namaha. Om Shri Gurubhyo Namaha. So today I was asked to just talk a little bit about why we offer our food as prasad. So the concept of offering our food is something that's it's quite unique to our culture. So we see that in many other cultures, offering the food directly is not something so common. It's more a sense of, oh, we pray before we eat, and that's all. But we're quite lucky that as part of our culture, we develop a relationship with the Lord. And so we offer our food as prasad. And so we ask the Lord, please accept the food. And whatever you eat, whatever is remaining, that I take as my food. So that is the concept of prasad. And why we do this is because if we think a little bit behind where we get our food from, we have to think a little bit. So the food on my plate came from where? The person that cooked it. Where did they get that food from? The person in the market. Where did they get that food from? The farmer. Where did the farmer get the food from? The person that sells the seeds. Now, where did the person that gets the seeds from? Again and again and again. Eventually, we reach the point where we say the earth gave us the initial part of the food. Who even gave us the earth, and who actually gave us the ability to cultivate the earth and the energy that goes into making the food that we then eat? Ultimately, we can only say that there's the divine intelligence behind all of it that sustains our life from literally the ground up. And so when we think about where our food has come from, we should also think about, in a way, repaying that debt. So offering the food to the Lord is an acknowledgement that this food would not be on my plate if it were not for you and your grace. So had the Lord not in any sense created the means for us to sustain ourselves, we wouldn't exist as we know it. So all of these things that we have come from the Lord. And if we think about it, we too should show that gratitude in a way that befits the glory of the Lord, the vibhuti of the Lord. And in offering the food, what happens is it's transformed.
there's always a spirit to everything that we can see in the world. So every physical form has its own spiritual value, its own spiritual identity. And these things can get mixed up. So when we gain food, there is a process to it. There is some sort of action that's done. And action, as we know, is karma. So all the actions that lead up to the preparation of the food have some sort of effect, whether positive or negative. All it depends on our perception, but also on a cosmic level that we don't necessarily comprehend. There is some effect in the preparation of food. And as spiritual seekers, our goal is to come out of this cycle of karma, this cycle of constantly acting and facing the consequences of that action, doing another act, facing those consequences. Food, eating is also an act. And so there's definitely some sort of consequence. The most immediate one is we have a sense of fullness. But more subtle ones are the ones that happened when we were preparing the food, in order to nullify those effects, because who knows where somebody procured that food from. Was it done in a healthy way? Was the behavior of the people sattvic? Was it in the mode of goodness? Was it done in a way that will promote the elevation of my mind? If it was not, then those effects will definitely be seen. So in order to nullify those effects and make the food as positive and as uplifting as possible, we offer that food to the Lord and we say, "Oh Lord, you are the source of this food. Please accept it and please give me your remnants." After which I know that I will no longer be caught in that cycle of karma where I have to deal with the consequences of whatever it is that happened in the process of us gaining the food that we appreciate that we now have on the plate. I hope that was quite in time and that Yes, it yes. worked out really, it works for all of us. And so just a takeaway is, regardless of what we eat, whether we eat meat or whether we're vegetarians or whether we're vegans, the key takeaway is take a minute before you eat. Acknowledge the fact that the food that we have on our plate is not just the result of our own actions. There is a much, much higher and stronger and powerful intelligence working that sustains us all. And before we eat, please offer that gratitude to the Lord. Even if you feel like you're eating something that we consider meat, some people consider meat unofferable. Sure, maybe it's not offerable at the altar of the Lord according to rules and regulations, and just maintain standards of purity. But when it's on your plate, acknowledge, take a minute and ask the Lord, please, please accept this. And I take it as a moment to acknowledge the Lord's blessing that today I have food on my plate and I'm very, very blessed. So this is Thank you. just one key takeaway that I would hope everybody can start to put into practice. Thank you very much, Anish Thank you so much. Dayani, It was really for brilliant. giving us. We all Yes, loved yes, very good. Yes, yes. it. We'll see you again and again on this show. Again. Thank you. God मां bless you. हाणे Hariom. रिक्वेस्ट कंदसि श्री दयालन हरजाणी साहब खे कि हू अॼु असांखे पंहिंजे मन जी बात ॿुधाइनि ऐं गॾी गॾु असांखे अॼु हिकिड़ो ॿियो मंत्र ॾियनि जंहिंसां समाज जो ऐं देश जो भलो थिए। श्री दयाल हरजाणी साहब। थैंक यू जी। वक़्तु आहे असांखे? हा वक़्तु आहे साईं, वक़्तु आहे। हा 10 मिंट आहिनि, 10 मिंट। जेकी ॻाल्हि ॿुधाइणु हा चाहियां थो सभिनी खे, पहिरीं त हरिओम ऐं झूलेलाल टू एवरीवन, गॉड ब्लेस एंड मे यू ऑल बी वेरी हैप्पी। इहा आहे हिकु शाम जी ॻाल्हि। दादा श्याम दादा वासवानी पंहिंजी गदी ते वेठा हुआ ऐं सभिनी वेखे प्रदीप जी दादा वासवाणी जा फोटोग्राफ ॾेखारियो स्क्रीन ते। हा जी, हा साईं। त सभिनी खे पंहिंजे नज़रनि सां आशीर्वाद आसीसा वेठे कई। त 1 मिंट थी वियो, 2 मिंट थी विया, 2 मिंट थी विया, पर कुझु ॻाल्हाई कोन। माण्हू थोरो बेचैन थी विया, भई छो असां सां दादा नाराज़ आहे, ॻाल्हाए कोन थो। पर दादा जो हसमुख चहिरो ॾिसी माण्हुनि खे थोरी आदत थी। पर दादा खे सम्झ अची वई त सडनली हुन पुछियो अंग्रेज़ी में,
what is the greatest sense in a human being? त सभिनी सोचण लॻा भई ही छा दादा असांखे पुछे थो। त हिकिड़ो सियाणो माण्हू चयो, दादा इट इज़ सेंस ऑफ साइट। त दादा पुछियुसि छो? चई बिकॉज वी कैन सी अ डिवाइन पर्सन लाइक यू। त दादा मुश्क ॾिनी पर हा कोन कई। पोइ वरी ॿियो माण्हू चयो, दादा इट इज़ अ सेंस ऑफ हियरिंग बिकॉज वी कैन हियर योर ग्रेट सत्संग, सो द सेंस ऑफ हियरिंग इज़ द ग्रेटेस्ट। त दादा वरी मुश्क कुझु कोन कई। त वरी हिकिड़ो सियाणो माण्हू परे वेठो हो, चई हाणे मां दादा खे थोरो आउटफॉक्स थो कयां। त चई दादा इट इज़ कॉमन सेंस। त दादा खिलण लॻो, चई डेफिनेटली इट इज़ वी नीड कॉमन सेंस, पर what do you need to be happy? We need common sense, but what do you need to be happy? The Dada cheo, the most important thing in life is sense of humor. Without humor, you're a witless person and you can be bored in life. So you should always increase your sense of humor. त हिन में हिकिड़ो पहाको आहे, a life without humor is like living with a tumor. तो सदाई असांखे ये ॻाल्हि असांखे सोचणु घुरिजे, and I would like this program to be more fun loving and more of philosophy with laughter, not philosophy with seriousness. त हाणे मां थोरो जोक्स ॿुधाईंदुसि पोइ later on। त मूंखे हिकिड़ी ॻाल्हि हाणे यादि पई पए before I leave। बाली में वेठो हुउसि समुंड जे किनारे ध्यान में, त आवाज़ आयो, पुट अगरि तव्हां सिंधियुनि खे कुझु बि खोलणो आहे, कहिड़ो बि एसोसिएशन खोलणो आहे, त हिकिड़ो एसोसिएशन खोलियो जंहिंजो नालो आहे K3। त मां मुंहिंजी पियुसि, मुंहिंजो अंदरि में भॻवान ही वरी K3 छा थींदो आहे? चई हिकु के माना खिलो, पाण खिलो, ॿियो ॿियनि खे खिलायो, ऐं ॿियो टियों आहे सभिनी खे खारायो, ग़रीबनि खे खारायो। त ही 3K क्लब, we all must join the 3K club in every association। ही टे ॻाल्हियूं असां अगरि सोचींदासीं, बिकॉज जेको अंदरि में सचे दिलि सां खिले, नॉट ॿियनि ते खिले पर अंदरि में खिले, त उहो आहे ज्ञानी। जेको ॿियनि खे खिलाए उहो आहे सचो कर्म योगी। पाण खे वक़्तु थो ॾिए, ॿियनि जो सफरिंग थो खणे ऐं ॿियनि खे खिलाए थो। इट्स द ग्रेटेस्ट कर्मा दैट यू कैन डू इज टू मेक समबडी हैप्पी। ऐं टियों आहे जेको ग़रीबनि खे खाराए, उनजो पेट भरे, उहो आहे सचो धर्म कर्म दानी, जंहिंजे मथां सदा ईश्वर जी आशीर्वाद थींदी। सो तंहिंजे करे मन जी ॻाल्हि हुई त मूं चयो ॿिए भेरे थोरो असीं जोक्स थोरो क्रैक कंदासीं, थोरो खिल मज़ाक कंदासीं, न त सीरियस थी वञे सॼो। हाणे ये K3 तव्हां ॻाल्हि वणी दादा? K3 जाम वणियो सभिनीनि खे। ऐं तव्हां जेको K3 जी एक्सप्लेनेशन ॾिनी उहा त जाम सुठी आहे। असांखे हर दफ़े काई न काई अहिड़ी सुठी शिक्षा तव्हां ॾींदा कयो त सिंधी समाज खे हुन सां भलो थिए। तव्हां अॻियां बि हा जी सदाई खिलो, हा खिलायो ऐं खारायो, 3K थी वियो ऐं सभिनी जा बेड़ा ई पार। हाणे असीं अचूं हेल्थ ते। हाणे मां तव्हांखे हिकिड़ो कवच थो पढ़ायां अॼु। ही ॾाढो सुहिणो ऐं महत्वपूर्ण मंत्र आहे फॉर हेल्थ। जेको प्रेम ऐं प्यार सां पंहिंजो मंत्र जाप कंदो त उनखे साउंड हेल्थ, उनजी तंदुरुस्ती ॾाढो मज़बूत थी वेंदी। त भले उनखे अॻियां रखो स्क्रीन त ते मां खणो। प्रदीप भाई उहो मंत्र जेको मोकिलियो आहे उहो स्क्रीन ते खणो। मां 2 दफ़ा रिपीट कंदुसि ऐं जेके माण्हू आहिनि शो में उहो बि पंहिंजो रिपीट कंदा त उन लाइ सुठो थींदो आहे। प्रदीप उहो स्क्रीन ते खणो जेको वाइट पेपर ते मंत्र मोकिलियो दादा जो।
आई थिंक कुछ टेक्निकल प्रॉब्लम अची रही है तव्हां ठीक है, तो हाँ I'll जी just read out the mantra. हाँ It says, Om Namo Paramatmamane Para Brahma Mama Sarire Pahi Pahi Kuru Kuru Swaha. I'll repeat again. Om Namo Paramatmamane Para Brahma Mama Sarire Pahi Pahi Kuru Kuru Swaha. One last time. Om Namo Paramatmane Para Brahma Mama Sarire Pahi Pahi Kuru Kuru Swaha. हाणे अगरि हीअ ताईं जाप कंदा त तव्हांखे चङो फ़ाइदो थींदो। त हाणे असां चङो मंत्र जी ज्ञान तव्हांखे ॾिनो आहे, वरी ॿिए भेरे तव्हांखे ख़ाली 2-3 मंत्र ॿुधाईंदासीं एंड दैट विल कंप्लीट द मंत्र सेक्शन। पर मां ख़ाली ॿिए भेरे जे लाइ नारायण जी, आई वांट टू हाँ टेल जी देम ड्यूरिंग माय यस मेडिटेशन आई गॉट द हाँ हाँ इंटरप्रिटेशन ऑफ द वर्ड वाहे गुरु। उनजो वाहेगुरु इंटरप्रिटेशन छा आहे उहो मां तव्हांखे ॿिए ताईं ॿुधाईंदुसि, which will be ज़रूरु a gift to the Sindhi community, and the entire Sikh community will be very happy for this interpretation when I give it next time. And next time, please do listen to this mantra which I am going to interpret of Vahe Guru. उनजो मतिलबु छा आहे, वाहेगुरु जमण जपण सां छा फ़ाइदो थी सघे। Jai Jhulelal, God bless you, and we'll see each other on next Monday with a new set of program, and we'll try to improve as much as possible. And on the floor, if anybody's got any suggestion, then we would like to have the suggestion how to improve डेफिनेटली this program. Okay, यस God bless. जय झूलेलाल जय झूलेलाल त मां धन्यवाद ॾींदुसि अॼु असांजे विच में आयल स्वामी चरणदास जी जो, असांजे विच में महाराज रमेश शर्मा जी आया ऐं श्रीमती वर्षा पंजाबी, पुरोहित हनीश दरियानानी ऐं गोपिका रानी बचाणी सिंध मां जे असांखे ही सुठो भॼन मोकिलियो। ऐं मां गॾी गॾु धन्यवाद ॾींदुसि श्री दयाल ऐं हरजाणी साहिब जो, जंहिंजे सहयोग सां असां ही शो करे रहिया आहियूं। त हर दफ़े वांगुरु लास्ट में हिकु नंढी प्रार्थना सां गॾु असां अॼु जो ही प्रोग्राम पूरो कंदासीं। हे भॻवान असां सभिनीनि खे सुबुधी ॾियो, शक्ति ॾियो, निरोगता ॾियो, पंहिंजो पंहिंजो कर्तव्य पालन करे सदा सुखी रहूं। हे भॻवान असां सभिनीनि खे सुबुधी ॾियो, शक्ति ॾियो, निरोगता ॾियो, पंहिंजो पंहिंजो कर्तव्य पालन करे सदा सुखी रहूं। ओम शांति शांति शांति। जय झूलेलाल। वरी गॾिजंदासीं हाणे मां सम्झा थो 1 साल खां पोइ। अॼु असां वेठा आहियूं 2020 में, त 1 साल खां पोइ असांजो पहिरियों शो थींदो 4 जनवरी 2021। त हाणे सभिनीनि खे अंग्रेज़ी नए साल जूं एडवांस में सिंधी हेरिटेज ऐं श्री दयाल ऐं हरजाणी तरफ़ां लख लख वाधायूं हुजनि। ऐं वरी गॾिजंदासीं असां ॿिए हफ़्ते, पर चइबो 1 साल खां पोइ 2021 में। त तेसीं ताईं सभिनीनि खे जय झूलेलाल जय झूलेलाल जय झूलेलाल। हरिओम शांति।